चिंखुते लेबना मरुप अदुमायना खन्नुदो अखोय मसेन नुंखि चानना लेमिनरगा लोइरे कइनो मरुप अइगी मिंगना चिंखुते लेबा अदु अंगांग सिंगसिना ममिंग करी करी कौरिबा मरुप कांतना सुमना खुनकलमी अइगी चा अहनसिना अरुबी अतोमिसिना इतोन तोली हाइदुना मेमतोन कौई कांतगी नुपी सखीना इता चिंगलेंबी नंगी नचादुदी ममिंग करी हाइना कौबगे चिंगलेंबिना इता आइगी इसासिदी चिंगलेंबा हाइना कौई इता असुमना नौना युमहुम लाकपा इमुंगदुगी मिसिंगा सखंग माइखंग नरबगी मतुंगदा मखोय मतै मनाव अनि अदु मयुम रोमदा चंगलकले अदुगा अयुक्की चाक इसिंग चारबा मतुंगदा चिंगलेंबी अदु ngaihakhtang tumtharuरे numit chap yungba matamdani चिंगलेंबिना tumtharibadu असुमना माना तुम्बा मतमदा मंग अमा मंगलमले मंग अदुदा चिंगलेंबी अदु तंपाकलमदा कुमलम्मी अदुगा तंपाकलमदा लेहुबा ममा मपा अमदी मबुंग मपासिंग अदुगा नुंसी चानना वारी वाताई सारमी मतम असिदा लेबाक अमदगी हुंमी लानमी कयासिंगना चिंगलेंबीगी मपा ममा अमदी मबुंग मपा सिंगदु खुंमी लानमी सिंगदुना फादुना पुकिरमी चिंगलेंबीगी मंगलान असिना ताकपदी चिंगलेंबी असी मैतै निंगथौ अमगी मचा नुपीनी हाइना ताई मतम असिदा चिंगलेंबीना ममा मपा अमदी मबुंग मपासिंग अदु फाबिगनु हाइदुना लाउजै अदुबु खुंमी लानमी सिंग अदुना ताबा कौबा लैखिदे मतम असिदनी चिंगमी पाखंग अमा खकना मखुत्ता एन पाइदुना खुंमी लानमी सिंग अदुगा समु मायोकनरमी मतम असिदा चिंगलेंबीगी मचा चिंगलेंबा अदु इमा इमा हाइदुना कौदुना चंसिलई मतम असिदनी कई अमखकना चिंगलेंबा अदु तमना फन लाउना चोंसिलई अदुगा कई अदुना ममित खाना येंगलगा लैरिङै मतम असिदनी लोकताक पाटकी इयाइदगी लाइरेन अमखक फागुलई अदुगा लाइरेन अदु यामना चाउबा उमाइबी अमगी सकलोन अमा ओइना उथोखी मतम असिदनी अंगांग अदुदा चादोय खै येंगदुना लैरिबा कई अदुदा उमाइबी अदुना मखुम खुजिन अदुना उथदुना कई अदुबु हातखिरमी मतोगलंगोन असी उबदा चिंगलेंबी अदुदी लेमाइ थक्ता वांथदुना ताखरे अदुगा उमाइबी अदुना अंगांग अदुगी मनाक तमना पासिलकलगा अंगांग अदुगी मखुत अदुदा चिई अंगांग अदुना उमाइबी अदुना हेक चिकपगा अंगांग अदुना इमा हाइना यामना हौना लाउरई अंगांग अदुना लाउबगी खोंजेन अदु ताबदा चिंगलेंबी अदु लेमाइदा तादुना लेरमबदगी वाखन तारखी अदुगा अंगांग अदुना लेरिबा माइकैरोमदुदा येंगलकपदा अंगांग अदुदी मसा मखैना माइबी ओंदुना मकोक मखैना मीगी मकोक ओइना मसा अदु खपतुना पाइगे हेक तौबगा ममा चिंगलेंबीना असुमना हाइरमी इमागी इबुंगो इमा थादोक्तुना मफम कैदसु चटके खनगनुको मथमोय सोंगना असि कया हाइजरबसु माइबी ओलबा मचादुना हन्नफाव येंगलमदना अदुमक पाइखरे उमाइबी ओलबा अंगांग अदुना पाइबा हौबदा ngairi लानमी अमखकना उमाइबी ओलबा अंगांग अदुदा तेना फट लाउना कापी
ꯎꯃꯥꯏꯕꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨ ꯂꯩꯃꯥꯏꯗ ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯇꯥꯔꯛꯏ꯫ ꯃꯃꯥ ꯑꯣꯏꯔꯤꯕꯤ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤꯅ ꯃꯊꯃꯣꯏ ꯁꯣꯛꯅ "ꯏꯃꯥꯒꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ, ꯏꯃꯥꯗꯤ ꯃꯥꯡꯖꯔꯦꯗꯅ" ꯍꯦꯛ ꯍꯥꯏꯕꯒ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯥꯏ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯕ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯃꯟꯈꯤꯕꯗꯒꯤ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨꯅ ꯃꯅꯤꯡꯗꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯈꯥꯏꯗꯣꯔꯛꯏ ꯕꯣꯗꯣꯠ ꯕꯣꯗꯣꯠ ꯍꯥꯏꯅ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯃꯈꯣꯟ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯃꯪꯂꯝꯕ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤ ꯑꯗꯨ ꯃꯤꯠ ꯁꯤꯡꯂꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯑꯉꯥꯡ ꯑꯗꯨꯗ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯉꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯁꯨꯝꯅ ꯈꯟꯖꯩ, "ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯒꯤ ꯃꯪ ꯑꯣꯏꯔꯦꯀꯣ? ꯀꯔꯤ ꯃꯪꯅꯤꯒꯦ ꯅꯨꯡꯊꯤꯠ ꯄꯨꯕꯣꯞ ꯑꯁꯤꯗ? ꯑꯩꯗꯤ ꯇꯨꯝꯊꯔꯨꯔꯕ ꯃꯥꯜꯂꯦꯗꯅ"꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯒ ꯂꯥꯏꯕꯛꯇ ꯍꯨꯃꯥꯡ ꯀꯥꯡꯂꯤꯕ ꯑꯗꯨ ꯇꯩꯊꯣꯛꯆꯩ꯫ ꯑꯁꯣꯝꯗꯅ ꯀꯩꯗꯧꯔꯤ? ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤꯒ ꯊꯦꯡꯅꯈꯤꯕ ꯃꯈꯣꯏ ꯑꯍꯨꯝ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯇꯣꯝꯕꯤ, ꯊꯥꯗꯣꯏ, ꯀꯕꯣꯛꯂꯩ ꯃꯈꯣꯏꯅ ꯋꯥ ꯍꯥꯏꯅꯩ꯫ ꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏ, "ꯏꯆꯦ ꯀꯕꯣꯛꯂꯩ, ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯅꯦꯝ ꯏꯕꯦꯝꯃ ꯊꯔꯣꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯍꯨꯝꯗ ꯌꯦꯡꯁꯤꯟꯕꯁꯦ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯅ ꯌꯦꯡꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯦꯗꯀꯣ"꯫ ꯀꯕꯣꯛꯂꯩꯅ, "ꯍꯣꯏꯅꯦ ꯏꯅꯥꯎ, ꯑꯁꯤꯕꯨ ꯍꯥꯠꯇꯣꯛꯈ꯭ꯔꯁꯤꯔꯥ"꯫ ꯊꯥꯗꯣꯏꯅ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, "ꯏꯆꯦ ꯀꯕꯣꯛꯂꯩ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯇꯒꯤꯗꯤ ꯏꯆꯦꯅ ꯁꯤꯡꯕꯁꯨ ꯌꯥꯝꯅ ꯍꯦꯜꯂꯤ, ꯑꯗꯨꯅ ꯀꯔꯝ ꯇꯧꯁꯤꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯏꯆꯦꯅ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ, ꯅꯅꯥꯎ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯆꯒꯦ"꯫ ꯀꯕꯣꯛꯂꯩꯅ, "ꯏꯅꯥꯎꯁꯥ, ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯅꯦꯝ ꯏꯕꯦꯝꯃ ꯁꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯃꯤꯁꯦ ꯆꯤꯡꯗꯨꯅ ꯍꯥꯠꯄ, ꯑꯅꯤꯁꯨꯕꯗ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤꯒꯤ ꯃꯆꯥꯗꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯠꯄ"꯫ ꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯌꯥꯝꯅ ꯉꯛꯅ, ꯀꯔꯤ ꯃꯔꯝꯒꯤꯅꯣ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤꯒꯤ ꯃꯆꯥ ꯍꯥꯠꯇꯣꯏꯁꯤꯗꯤ ꯏꯆꯦ"꯫ ꯀꯕꯣꯛꯂꯩꯅ, "ꯃꯔꯝ ꯌꯥꯝꯅ ꯂꯩ꯫ ꯃꯃꯥꯡꯗꯁꯨ ꯃꯆꯥ ꯑꯃ ꯇꯥꯏꯕꯪ ꯐꯥꯎꯕ ꯉꯝꯍꯟꯗꯗꯅ ꯑꯩꯅ ꯊꯋꯥꯏꯃꯤ ꯆꯤꯡꯂꯒ ꯍꯥꯠꯈ꯭ꯔꯕꯅꯤ꯫ ꯆꯤꯡꯈꯨ ꯇꯦꯜꯍꯩꯕ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯆꯥꯗꯥ ꯅꯧꯗꯥ ꯃꯨꯠꯊꯠꯄ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯅꯆꯦ ꯀꯕꯣꯛꯂꯩ ꯑꯩꯒꯤ ꯂꯦꯡꯗ꯭ꯔꯕ ꯋꯥꯁꯛꯅꯤ꯫ ꯃꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯁꯤꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯡꯉꯤ꯫ ꯏꯅꯦꯝ ꯏꯕꯦꯝꯃ ꯃꯍꯥꯛ ꯁꯤꯔꯕ ꯃꯇꯝꯗ ꯀꯣꯟꯅ ꯅꯆꯦ ꯐꯖꯅ ꯍꯥꯏꯒꯦꯀꯣ꯫ ꯑꯗꯨ ꯑꯩꯅ ꯈꯜꯂꯤꯕꯁꯦ, ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯃ ꯂꯩꯔꯝꯃꯤꯁꯦ ꯀꯔꯝꯅꯅꯣ ꯁꯤꯅꯤ ꯑꯩꯅ ꯈꯜꯂꯤꯕꯁꯦ"꯫ ꯊꯥꯗꯣꯏꯅ, "ꯑꯗꯨꯅꯦ ꯑꯩꯁꯨ ꯈꯜꯂꯤꯕꯁꯦ꯫ ꯑꯗꯨꯗꯤ ꯏꯆꯦ ꯀꯕꯣꯛꯂꯩ, ꯍꯣꯔꯦꯟ ꯑꯍꯤꯡ ꯃꯤ ꯇꯨꯝꯅꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯝꯗ ꯏꯅꯦꯝ ꯏꯕꯦꯝ ꯃꯥꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯃꯤꯁꯦ ꯆꯤꯡꯗꯨꯅ ꯁꯥꯟꯅꯔꯁꯦ"꯫ ꯀꯕꯣꯛꯂꯩꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯛꯏ, "ꯍꯣꯏ ꯏꯅꯥꯎ" ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯋꯥ ꯀꯌꯥ ꯑꯃ ꯈꯟꯅꯩ꯫ ꯑꯁꯣꯝꯗꯅ ꯀꯩꯗꯧꯔꯤ? ꯎꯃꯪ ꯑꯃꯗꯅꯤ ꯊꯣꯏꯅꯨꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯐꯤꯉꯧ ꯁꯦꯠꯄꯤ ꯑꯗꯨ ꯅꯤꯡꯉꯝꯗꯅ ꯎꯃꯪꯗ ꯂꯩꯔꯤ꯫ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯒꯤ ꯑꯍꯤꯡꯒꯤ ꯃꯇꯝꯅꯤ꯫ ꯆꯤꯡꯈꯨ ꯇꯦꯜꯍꯩꯕ ꯌꯨꯝꯗꯅꯤ꯫ ꯆꯥꯛꯁꯪꯗꯅ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯤꯅ ꯆꯥꯛ ꯊꯣꯡꯂꯤ ꯑꯗꯨꯒ ꯆꯤꯡꯈꯨ ꯇꯦꯜꯍꯩꯕꯅ ꯀꯧꯅꯥꯐꯛ ꯑꯃꯗ ꯐꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯍꯤꯗꯥꯛꯈꯨꯗ ꯍꯤꯗꯥꯛ ꯍꯥꯞꯇꯨꯅ ꯍꯤꯗꯥꯛ ꯊꯛꯂꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗꯗꯤ ꯌꯨꯝꯒꯤ ꯅꯨꯄꯥ ꯌꯨꯝꯕꯨꯔꯦꯝꯕ ꯍꯤꯗꯥꯛ ꯊꯛꯄ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯆꯠꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯣꯝ ꯀꯥꯗꯅ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕ ꯑꯗꯨ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯄꯥꯔꯤ꯫ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯀꯣꯛ ꯁꯝ ꯂꯥꯏ ꯃꯤꯠ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯄꯥꯔꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯗꯅꯤ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯅ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯄꯥꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯊꯣꯡꯅꯥꯎ ꯃꯌꯥꯒꯤ ꯗꯥꯔꯤ ꯑꯗꯨꯗ ꯃꯤ ꯑꯃꯅ ꯅꯥꯍꯩꯕꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯃ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯒꯤ ꯅꯥꯀꯣꯡꯗ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯄꯥꯔꯝꯕꯗꯒꯤ ꯆꯞ ꯂꯦꯞꯄꯤ ꯑꯗꯨꯒ ꯏꯈꯪ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯒꯤ ꯇꯨꯍꯥꯎ ꯑꯗꯨ ꯆꯞ ꯆꯞ ꯌꯨꯡꯉꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗꯗꯤ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕ ꯆꯍꯤ 9-10 ꯍꯥꯏꯔꯛꯂꯕꯅꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ, "ꯀꯅꯥ ꯑꯣꯏꯔꯕ ꯖꯥꯠꯅꯣ ꯃꯤꯒꯤ ꯃꯅꯤꯡ ꯃꯌꯥ ꯑꯁꯤꯗ ꯅꯥꯍꯩꯐꯝ ꯏꯔꯩ ꯂꯩꯇꯕꯒꯨꯝ ꯅꯥꯍꯩꯔꯤꯁꯤꯕꯨ"꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯆꯤꯡꯂꯦꯝꯕꯅ ꯃꯆꯤꯟꯗ ꯇꯞꯅ ꯁꯣꯜꯂꯤ꯫ ꯅꯥꯍꯩꯔꯝꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯃꯥꯡꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫